हेलो ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ମୁଁ ଦେବାଶିଷ ଆଜିର ଆଉ ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛି। ଚାଲନ୍ତୁ ଆଜି ଆମେ ଦେଖିବା ୟୁଡାଇସ୍ ପ୍ଲସରେ ଆମେ କିପରି ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଡାଟା ଯେପରି ଜିପି, ଇପି ଏବଂ ଏଫପି ଏଗୁଡ଼ିକୁ ଅପଡେଟ୍ କରିବା ଏବଂ ପିଲାମାନଙ୍କର ଡାଟା ଗୁଡ଼ିକୁ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବା ଅନଲାଇନରେ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ପ୍ରଥମେ ଆମେ ଗୁଗଲ କ୍ରୋମ୍ ଖୋଲିବା। ଏଠାରେ सर्च करिबा यूडाइस प्लस तापरे आमे सर्च बटन पर क्लिक करदेबा। देखिपाते प्रथम udaisplus.gov.in तापरे क्लिक करिबा। तापरे लॉगिन फॉर ऑल मॉड्यूल राइट साइड कॉर्नर रे थिबो तापरे आमे क्लिक करिबा। तापरे एठारे स्टेट टिकु आमे चूज करदेबा। स्टेट को आमे ओडिशा टी चूज करिकी गो बटन उपरे क्लिक करिबा। तापरे ए भलिया पेज टी आसी जिवो। आमे एठारे देखि पाथबे स्टूडेंट मॉड्यूल लॉगिन रे क्लिक करिबा। तापरे नेक्स्ट पेज टी ए भली भाबरे आपनको सामने रे आसी जिवो। यूजर आईडी रे आपण एठारे स्कूल रो यूडाइस कोड टी फिलअप करिवे एवं पासवर्ड जगह रे आपनको यूडाइस रो पासवर्ड टी फिलअप करिवे। तापरे तळे थिबा कैप्चा को एठारे एंटर करिवे। तापरे लॉगिन बटन उपरे क्लिक कर देबे। देखिपारे ए भलिया गोटे पेज टी खोली गला। एठारे सेशन 2025-26 को आपण एठारे सिलेक्ट करिवे। तापरे आपण को एठारे ए भलिया डैशबोर्ड टी स्कूल डैशबोर्ड टी ओपन हे जिवो। आपण को स्कूल रे जेतोटी क्लास अछि ए डैशबोर्ड रे आपण को शो करिवो। तो हमको प्रति क्लास रो प्रति पिलांक पई एठारे स्टूडेंट डिटेल्स फिलअप करिया पई पड़िबो। मु एठारे क्लास 5 रो पिलार स्टूडेंट डिटेल्स फिलअप करिवि। तो सेथि पई क्लास 5 राइट साइड रे थिबा ड्रॉप डाउन एरो रे क्लिक करिवि। तापर तळे देखि पाथबे व्यू मैनेज ता ऊपर क्लिक कला परे एठारे क्लास 5 रे जतेटी पिला थिबे तांकर डिटेल्स आसी जिवो। आपण माने देखि पाथबे एठारे एंट्री स्टेटस नॉट स्टार्टेड लिखाइछि एवं जीपी, ईपी एवं एफपी एगुडा रेड कलर अछि। तो आमे एठारे स्टूडेंट डाटा फिलअप करी अपडेट कला परे एटा ग्रीन हे जिवो। तो चलंतु गोटे पिलार आमे डाटा गुडी को फिलअप करबो। प्रथमे जीपी ऊपर क्लिक करबा। तापरे से स्टूडेंट्स रो डिटेल्स गुडी को एठी सब आसी जिवो। एगुडी को सब पूर्वरु फिलअप हे कि अछि। तो आमे ताकू केवल अपडेट करबा एवं जो डाटा टी फिलअप हे कि नाही आमे ताकू फिलअप करबा। देखबते एठी पिलार ना जेंडर डेट ऑफ बर्थ एगुडा सब पूर्वरु रहिछि। स्टूडेंट स्टेट कोड मदर नेम फादर नेम ओ सब रहिछि। आमे खाली केवल ताकू चेक करके सेव करबा। तो देखबाथबे सब डाटा गुडी को एठारे फिलअप हे कि अछि। एठारे पिलार आधार नंबर टी मैंडेटरी रहिछि एवं तार आधार रे थिबा नाटी हमको एठारे टाइप करिया पे पड़िबो। तापरे स्टूडेंट रो एड्रेस तार पिन कोड एवं मोबाइल नंबर टी एठारे आपण फिलअप कर देबे। तापरे स्टूडेंट रो मदर टंग फिलअप करिया पे पड़िबो। तापरे तार अंत्योदय अन्नपूर्ण योजना रे अछि किबा बीपीएल रे अछि ताको आपण एठारे फिलअप करिवे। ए भलिया पूर्वरु सब फिलअप हे कि थिबो ताको चेक कर नै जिवे। तापर एठारे ब्लड ग्रुप को हमको सिलेक्ट करिया पे पड़िबो। यदि पिलार ब्लड ग्रुप आपण जानिचंती से ब्लड ग्रुप को सिलेक्ट करिवे। नचेत एठारे थिबा ड्रॉप डाउन रे क्लिक करिकी ताको हमें अंडर इन्वेस्टिगेशन ऑप्शन टी को चूज करिवा एवं ताको हमें सेव कर देबा। देखबाते मु सेव बटन पर क्लिक करछि। जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली आसी गला। तापर हमें नेक्स्ट बटन ऊपर क्लिक करिवा। एठारे पिलार एनरोलमेंट डिटेल्स गुडी को अछि रहिछि जेपरि एडमिशन नंबर एडमिशन डेट तापर तार क्लास रो रोल नंबर टी को हम एरे एंट्री कर देबे। तापर मीडियम इंस्ट्रक्शन आपण एठी चूज करिके ओडिया करिवे। तापर लैंग्वेज ग्रुप स्टडीज से पिलाटी को लैंग्वेज रे स्टडी करूछि। तो एठारे मु क्लास 5 रो पिलार एंट्री करछि सेति में ओडिया एवं इंग्लिश देछि। तापर एकेडमिक सेशन स्ट्रेंथ एटा तो ऑप्शन आसुनी। तापर नेक्स्ट ऑप्शन सब देखिबे पिलाटी प्रीवियस क्लास रे को क्लास पढुतला प्रीवियस ईयर रे सेटा क्लास 4 रहिछि। तापर एठी पिलार लास्ट ईयर रे केते परसेंट रखि पास करछि एवं से केते दिन स्कूल रे अटेंडेंस रहितला से सब आपण
ପୂର୍ବରୁ ଦେଇଥିବେ ସେଗୁଡ଼ା ସବୁ ରହିଛି, ତାକୁ ଆପଣ ସେଭ୍ କରିଦେବେ ଏବଂ ନେକ୍ସଟରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ତାପରେ ଫ୍ୟାସିଲିଟି ପ୍ରୋଫାଇଲରେ ରହିଛି ପିଲାଟି କରେଣ୍ଟ ଏକାଡେମିକ୍ ଇୟରରେ କ'ଣ କ'ଣ ଫ୍ୟାସିଲିଟି ସବୁ ଆଭେଲ୍ କରିବ। ତ ଆମେ ଫ୍ୟାସିଲିଟି ପିଲାମାନେ ପାଉଛନ୍ତି, ଯେମିତିକି ଦେଖିପାରୁଥିବେ ମୁଁ ଏଠି ୟେସ୍ ମାରିଛି ଏବଂ ସେମାନେ କେଉଁ କେଉଁ ଫ୍ୟାସିଲିଟି ସବୁ ପାଉଛନ୍ତି ସେଠିକି ଆମକୁ ଟିକ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଯେମିତି ଫ୍ରି ଟେକ୍ସଟ ବୁକ୍ ଆଉ ଫ୍ରି ୟୁନିଫର୍ମ। ଆମ ପ୍ରାଇମେରୀ ପିଲାମାନେ ଏ ଦୁଇଟା ହିଁ ପାଉଛନ୍ତି, ତ ଆମେ ଦୁଇଟା ସିଲେକ୍ଟ କରିବା। ତାପରେ CWSN ପିଲା ନୁହେଁ, ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ଅପସନ୍ ଆସୁନି। ପରେ whether the student has been screened for specific learning disability, ଯଦି ପିଲାର କିଛି ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡିସେବିଲିଟି ଥିବ ତେବେ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ତାକୁ ନ କରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପିଲାର କିଛି ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡିସେବିଲିଟି ଥିବ, ଯେମିତି ଡିସ୍ଗ୍ରାଫିଆ, ଡିସ୍କାଲକୁଲିଆ, ସେଗୁଡ଼ାକ ଆପଣ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ନ କରିବେ। whether student have been screened for autism, ଯଦି ପିଲାର ଅଟିଜିମ୍ ଥିବ ତେବେ ତାକୁ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ତାକୁ ନ କରିବେ। ସେମିତି ନେକ୍ସଟ ଅଛି ଡିଫିକଲ୍ଟ ହାଇପର ଆକ୍ଟିଭ ଡିସଅର୍ଡର ADHD, ତ ଯଦି ଥିବ ତାକୁ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ନ କରିବେ। ତାପରେ ପିଲାଟି ଯଦି ଗିଫ୍ଟେଡ୍ ଚିଲଡ୍ରେନ୍ ତେବେ ତାକୁ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ନ କରିବେ। ତାପରେ ଡଜ୍ ଦ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଏପିୟର ଷ୍ଟେଟ୍ ଲେଭେଲ୍ କମ୍ପିଟିସନ୍ କିଛି ଯଦି ଯାଇଥିବ ତେବେ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ନ କରିବେ। NCC କିମ୍ବା ସ୍କାଉଟ୍ ଯଦି ଥିବ ତେବେ ୟେସ୍, ନଚେତ୍ ନ। ତାପରେ ଡିଜିଟାଲ ଡିଭାଇସ୍ ହ୍ୟାଣ୍ଡେଲିଂ, ଇଣ୍ଟରନେଟ୍ ଫ୍ୟାସିଲିଟି, ଏସବୁ ଯଦି ସିଏ ଜାଣିଥିବ ତାହେଲେ ୟେସ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ଏଠାରେ ନ କରିବେ। ତାପରେ ପିଲାଟିର ହାଇଟ୍ ଏବଂ ୱେଟ୍ ଏଠାରେ ଆମକୁ ଟାଇପ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏଗୁଡ଼ା ସବୁ ମ୍ୟାଣ୍ଡେଟରୀ ରହିଛି। ହାଇଟ୍ ୱେଟ୍ ଆମେ ପ୍ରତି ପିଲାର ଏଠାରେ ଟାଇପ୍ କରିବା। ମୁଁ ଏଠାରେ ପିଲାଟିର ହାଇଟ୍ ଏବଂ ୱେଟ୍କୁ ଫିଲ୍ଅପ୍ କରିନେଉଛି। ତାପରେ ଆପ୍ରୋକ୍ସିମେଟ୍ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ଅଫ୍ ସ୍କୁଲ, ଏଇଟା ଲେସ୍ ଦେନ୍ 1 କିଲୋମିଟର ଏବଂ ପିଲାର ଗାର୍ଡ଼ିଆନର କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ଏଠାରେ ଏଣ୍ଟ୍ରି କରିକି ଆପଣ ତାକୁ ସବମିଟ୍ କରିଦେବେ। ସବମିଟ୍ ସକ୍ସେସଫୁଲ୍ ହୋଇଗଲା ପରେ ନେକ୍ସଟ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ଏଇଭଳି ଆପଣ ଫିଲ୍ଅପ୍ କରିଥିବା ଡାଟାର ପ୍ରିଭ୍ୟୁ ପେଜ୍ଟି ଆସିଯିବ। ଆପଣ ଏଠାରେ ପିଲାର ଡାଟା ଗୁଡ଼ିକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ଆଉଥରେ ଚେକ୍ କରିନେବେ। ତାପରେ ପେଜ୍ର ଲାଷ୍ଟରେ ତଳେ ରାଇଟ୍ ସାଇଡ଼୍ କର୍ଣ୍ଣରରେ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ଡାଟା ଅପସନ୍ଟି ଅଛି, ସେଇ ଅପସନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ସେ ଅପସନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଗୋଟିଏ ପପଅପ୍ ୱିଣ୍ଡୋ ଆସିଯିବ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ, ତାକୁ ଆପଣ ଓକେ କରିବେ। ଓକେ କରିଦେଲା ପରେ ଡାଟା କମ୍ପ୍ଲିସନ୍ ସକ୍ସେସଫୁଲ୍ ହେଇଯିବ। ସେ ପିଲାର ସମସ୍ତ ଡାଟା ଫିଲ୍ଅପ୍ ହେଇଯିବ। ଆପଣ ଚାହିଁଲେ ନେକ୍ସଟ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିକି ତାପରେ ଅନ୍ୟ ପିଲାଙ୍କର ଡାଟା ଫିଲ୍ଅପ୍ କରିପାରିବେ। ଏପରି ଭାବରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ସ୍କୁଲର ସମସ୍ତ ପିଲାଙ୍କର ଡାଟା ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ଫିଲ୍ଅପ୍ କରିନେବେ। ପିଲାଙ୍କର ଡିଟେଲ୍ସ ସବମିଟ୍ କରିସାରିଲା ପରେ ଆପଣ ତାକୁ ଡ୍ୟାସବୋର୍ଡ଼କୁ ଯାଇକି ଷ୍ଟାଟସ୍ଟିକୁ ଚେକ୍ କରିପାରିବେ। ଆପଣ ଏଭଳିଆ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଣ୍ଟ୍ରି ଷ୍ଟାଟସ୍, ଯେଉଁମାନଙ୍କର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇଛି କମ୍ପ୍ଲିଟେଡ଼ ଲେଖା ଆସିବ ଏବଂ ତାହା ଗ୍ରୀନ୍ କଲର୍ ହେଇଯାଇଥିବ। EP, GP ଏବଂ FP ସମସ୍ତ ଗ୍ରୀନ୍ ହେଇଯାଇଥିବ ଏବଂ ଯାହାର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇନଥିବ ତାଙ୍କର ରେଡ୍ କଲର୍ ଥିବ। ତ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।